आखिर मनोज तिवारी काहे डांट दिले बड़े पावर स्टार पवन सिंह के? रुआ सबके पता होई कि भोजपुरी इंडस्ट्री के शेर पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन में भी मनोज तिवारी आई रहे आ मनोज तिवारी भैया के बहुत अच्छा से जौन बा की पवन सिंह माने ले, बड़ भाई माने ले। हर जगह चुनाव प्रचार में भी जात रहा पहले, लेकिन अभी थोड़ा सा दूरी रहा से ना गए आने साल। लेकिन भैया आखिर काहे टोटल बड़े साथे राजा भैया बानी, हम बानी, सब लोग बा वीडियो में बनल रही, एक एक बात पर चर्चा हो। सीधे सीधे एगो बात बवे कि पवन सिंह के चुनाव लड़े के बाद सांसद आई के, ठीक बा, पवन सिंह अगर चुनाव लड़ता रहन तो अगर बीजेपी टिकट देता तो लोग चाही कि भाई पवन सिंह पर कोनो उंगली ना उठे, पवन सिंह के केहू ना कहो कि मतलब हई कइले बा हौ कइले बा। जगह बंगाल में भई रहे कि मेहरारू पे गाना कइले बा त के टिकट ना दिल जाए, चाहे टिकट मिल गई रहे वजह से, लेकिन विपक्ष वाला असना हमला कइले सन कि पवन सिंह के छोड़वावे के पड़ल टिकट। तो बस चाहत रन मनोज तिवारी ई है कि केहूंगा ज्योति सिंह पवन सिंह के एक को दिहल जा, वीडियो में बनाओ सब कुछ डिटेल बताओ, एक को के आप बीजेपी में शामिल करा दियो जाओ, ओकरा बाद चुनाव टिकट दिवाओ जाओ, जीत कहीं ना कहीं भैया अगर ज्योति सिंह पवन सिंह एक नहीं खेल होत तब पवन सिंह के बहुत बड़का घाटा होखला बा। पवन सिंह के घाटा होई, ज्योति सिंह के घाटा होई भाई। ज्योति सिंह का कुछ घाटा नहीं होगा। ज्योति सिंह अच्छा आजो ज्योति सिंह का प्रोग्राम रहा, ठीक बा, आज देखले ओकरा के भीड़ पूरा भले पवन सिंह के नाम जाता, भले कुछ जाता, लेकिन औरत है, ठीक है, औरत है। अगर औरत के पास बैठ जाएगी ना कोनो बात कह देगी, जैसे कि औरत लगे बैठ पवन सिंह है तो लोग कहले बा पवनवा फिर छोड़ उ त ऐसन है ओकरा के वोट ना दिया जाए, ज्योति सिंह के वोट दिया जाए, ठीक बा। तो कहीं ना कहीं एडवांटेज ज्योति सिंह का लगा बा। अब बहुत लोग कोनो एक्सपर्ट से पूछला, चाहे केहू से पूछला, केहू कहता कि ज्योति सिंह के बार विधायकी पक्का 100% निकलता। अगर ज्योति सिंह के विधायकी बार निकल गई बिना पवन सिंह के निकल गई तो आगे जाके पवन सिंह के सांसद के चुनाव में मुश्किल होखे वाला बा एकदम। ये बतिया मनोज तिवारी जाना तरह, ठीक बा। तब एक और बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के यहाँ कनिया की जैसे कि उनकर बिगड़ता ज्योति सिंह के नहीं बिगड़ता। एक और बात बताओ तनी कि ज्योति सिंह भी खतरनाक गेम खेलता रही। खतरनाक गेम खेलना के मतलब कि पहले जब ना मेरा पवन सिंह के माता जी ना कुछ कॉलर ली तब ना मेरा पवन सिंह के नाम बेच के कहते पवन जी हमको भेजे हैं, पवन जी की वजह से प्रचार प्रसार कर रहे हैं। तो भाई कहीं ना कहीं ज्योति सिंह जौन बा की अपना स्टैंड पर खड़ा बाड़ी, लेकिन मनोज तिवारी के डांटला के वजह ये हो सकता कि मनोज तिवारी कहत शायद देखिए जब पवन सिंह के चुनाव के जरूरत रहे, जब लोग कहत रहे कि अपने मेहरारू के छोड़ दिले बा, एथी कर दिले बा, तो हमनी के का एथी करी, तो का कहले कि फटाक दे जियो मेरी जान आ जाओ। ये बार जब जरूरत नहीं है तो ज्योति सिंह के छोड़ दिले बा। फिर उहे मुद्दा अगर ज्योति बीजेपी पूछी कि भाई तुम छोड़े हो तो जहां से तुम लड़ोगे, विपक्ष वाला तो बोलेगा कि जो अपने मेहरारू का नहीं हुआ वो किसका हुआ, बिना मेहरारू के। फिर ज्योति सिंह खिलाना थोड़ी है कि तनी ऐसा खेला नहीं ओकरा बाद छोड़ देनी एथी कर देनी। एगो सिंपल बात हम कह देतनी, केहू ना चाहेला कि केहू के घर टूटो, केहू ना चाहेला कि केहू के जौन भी बा एकरा के बैठ के अच्छा से जौन बा। देखो समाज में बहुत ज्यादा कचरापन हो गइल बा, बहुत ज्यादा लोग जौन बा की तरह लोग के उल्टा सीधा कि ज्योति सिंह हैसन बड़ी, पवन सिंह हैसन बड़न, आ पवन सिंह के लगे हई दम नहीं खे, पवन सिंह से हई ना हो, पवन सिंह मेहरारू ना रख पाइया, ये सब बहुत सारा मुद्दा चलता। हमनी के जानते इंसान है जा, हमनी के धरती पर इंसान, हमनी के जानते इंसान उ लोग तू लोग कहां बार लोग लोग कहां आदमी से कहीं बार लोग, लेकिन आदमी से भेंट होता है उनका लोग के साथवा जौन बारह सन जोची कहत हुई सन ये मान लेते हैं। अच्छा हई बात बा ज्योति हम कोई ले भी तो ठीक बा, आज के बाद ना पूछा भाई। हम तो ये कहम पावर स्टार पवन भैया से भी देख जॉन भइलू भाई, अगर तारा चुनाव कुछ भी करे चुनाव जीतेगा, सिंपल बात। देखो हम पवन सिंह के फैन नहीं, हम जानते नहीं, पवन सिंह का हम माने नहीं, पवन सिंह मानस चाहे ना मानस, सिंपल जो बात है हम के जोड़ी ज्योति सिंह के साथ पवन सिंह के देखिए जोड़ी ठीक लागो चाहे ना चाहे, पत्नी है आपके लिए की है, आपके लिए करेगी, तो जो भी है गलती सही होत रहेला, गलती सही के माफ करत रह जा। अगर चुनाव में चाहिए, अगर चुनाव चाहिए, अगर परिवार ठीक से चला, अपन खुद से सोचा होने धुरंधर भैया के हमरा देख लो बिना सबसे पहले परिवार, ठीक है, तो अपना खुद से सोचिए कि आपका जीवन कहाँ जा रहा है, आप कहाँ जा रहे हैं। ऐसे भी आजकल घर साधु यहाँ के खूब फोन करता लो, ठीक बा, एक जना जानत नहीं कि कहाँ के रहनी है, ठीक बा, लेकिन भाई जौन बात करनी है एकदम सटीक बात करनी है। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर कर लो, चैनल के सब्सक्राइब कर लो, रियल आर्टिस्ट ब्लॉग पर तू लो वीडियो देखा लो, इतना ज्यादा प्यार दुलार दलो, इतना ज्यादा दलो। अगर 5000 वीडियो पर लाइक आ जाए तो हकीकत बता देम सो पावर स्टार पवन सिंह के आखिर का है मनोज तिवारी डटले बड़े। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक देखो एगो बात हमरो तरफ से सुन लो कि जितना लोग देखता है आखिर वीडियो के हम कम्युनिटी मरले बनी जाके मीडिया पर
क्लिक करके चैनल के सब्सक्राइब करके ज़्यादा से ज़्यादा कैसे कि स्पेशल वीडियो आवेला बा। बाकी मिलते हैं अगला वीडियो।